अरे जीजी, जीजी मैं इयां केवी, आज थे कठे बारे मत जाजो है, थोड़ी देर अठे ही रुकजो घरे ही। क्यों, आज काई है? अरे जीजी, काकी सा की पहचान के मायने कोई लड़को है, जको आज बीकी माँ ने लेर आ रिया है काकी सा अठे, आपां के जिया ने दिखाबा के वास्ते। अच्छा। हाँ जीजी, लड़को पढ़्यो लिख्यो है, खूब बढ़िया है, पैसा वाली फैमिली है। मैं तो कहूँ ओ रिश्तो हो जावे तो मैं तो न्याल हो जाऊँ। पर छोटी, जिया तो हाल डॉक्टरी की पढ़ाई कर री है। अरे हाँ जीजी, आपां की जिया तो डॉक्टरी की पढ़ाई कर री है, पर लड़को भी तो। सिंटो री मम्मी। ल्यो, आईगा काकी सा तो। आओ, आओ काकी सा। आहा। कियो तो के है, ओ मूं विना ने एक लेर आऊं, थोरे बेटी रे रिश्ता रे वास्ते मूं लेन आई हूं। आओ रे, आओ रे, माय सा, राम राम सा, आओ, आओ। राम राम। राम राम सा, राम राम। आओ विराजो। ए कुण है? ए मारी जीजी है। ओ, ए है नी कोई है के मोरे हेंगो रा जीजी बाई है। इन्होंने कोई है के ज्ञान री उल्टियां है के घणी ज वे। वास्ते है के मूं हेंग जणो इन्होंने जीजी बाई ज को। अच्छा। ओ सिंटू री मम्मी, ओ थारी बेटी घरे ही है के, हैं? कठी बारे तो नी गई के? अरे नहीं नहीं काकी सा, जिया तो केवे ही कि आज मम्मी ट्रेनिंग है जको मैं तो जाऊं के, पर मैं कियां ही कर आज छुट्टी करवाई दी बीके। आ जणे ओ तो थो बढ़िया करियो, नी तो मूं होच्यो, मूं इन्होंने लेन आई ने थारी बेटी बारे गई तो लई किन्ने तो देखेला ने किन्ने मिलेला। हाँ, तो देखो सा, आपने काकी सा बता ही दियो हुलो, मारो बेटो डॉक्टरी करे। आहा। हाँ, हाँ, भ्याण सा, मारी बेटी भी डॉक्टरी कर री है। हाँ, तो काई है कि म्हाने म्हाका डॉक्टर बेटा के वास्ते एकदम फुल पढ़ी लिखी लड़की ही चाहिए। हाँ, तो मारी बेटी तो घणी पढ़ी लिखी है, कोनी काकी सा, थाने तो ध्यान ही है। ओ, मने कोई ध्यान, मूं तो घर रे मां ही रूं। ओ, मारो मतलब है पूरी पढ़ियोड़ी है। हाँ, पूरी पढ़ियोड़ी है। हेंग 20, 25, 30 जितरी वे के हेंग पूरी पढ़ियोड़ी है। ओ नो। हेंग। ओ सिंटू री मम्मी, थोड़ो चाय नाश्तो परो मंगाओ नी पसे, कणे मंगाओ? अरे काकी सा, बार आवे है, मैं चिंटू बीनणी ने कह दियो, बार सब आ जाई। देखो सा, बात यूं है कि म्हारो बेटो बहुत ज्यादा पढ़ियो लिखियो है, है नी? तो म्हारो बेटो काई है कि अंग्रेजी में ही बात करे। तो इन वास्ते म्हाने काई है कि लड़की भी एड़ी चाहिए जो कि अंग्रेजी में बात कर सके। अरे ब्याण सा, थे तो चिंता ही मत करो, मारी बेटी ने तो पूरी अंग्रेजी बोलणी आवे। आहा। हाँ, और नी तो पसे कोई। ए, इनोरी बेटी नैनी हेती के, ओ जणे मूं इज तो विने अंग्रेजी पढ़ावती। और जको मोरे कनु अंग्रेजी पढ़ी के, वो तो अंग्रेजों ने लारे बिठावे। मने तो एड़ी शानदार अंग्रेजी आवे, मूं इनारी बेटी ने पूरी अंग्रेजी आवे, मूं इज हिकाई हूँ, हेंग आवे। अच्छा, तो ठीक है, फिर बुलाओ थाकी बेटी ने जल्दी सी, मैं भी तो देखां आखिर क्यान की है थाकी बेटी। हाँ, मैं जिया ने लेर आऊँ, हैं? हाँ, हाँ, जीजी लेर आवे। हाँ, लेन आओ, हावळ लेन आईजो, है के है? ओ सिंटू री मम्मी, अजे तक चाय नाश्तो नी आयो है। हाँ, चिंटू बीनणी, थोड़ो जल्दी करो। ले आवे, ले आवे। हाँ, लो, लो, बेटी आई री। आओ रे बेटा, आओ रा, बैठो, बैठो। बैठ बेटा। हाँ, आजा बेटा, आजा। बैठ, अठीन बैठ, नमस्ते कर आंटी जी ने, बैठ। नमस्ते। आहा। ए, नमस्ते नी बोलणो, है के? तू पढ़ी लिखी है और आजकल री पढ़ी लिखी कोई बोले वो? हाय, हाय बोलणो, हाय, हाय, हाय। हाय। ब्याण सा, आई है मारी बेटी जिया है, आपने जको भी पूछणो वे पूछ ल्यो। पूछो, पूछो, हेंग पूछो। ओ चाय नाश्तो कोण है, कोई ठा? पूछो, पूछो। तो नाम काई है थारो? जी, जिया। ए भाई, केड़ो बढ़िया नाम है। ओ देखो थे आजकल केड़ा बढ़िया बढ़िया नाम वे है। जियान, वियान, तियान, इयान, कियान, फियान, कोई तो कोई कोई है। एड़ा बढ़िया बढ़िया नाम वे आजकल। चिंटू री मम्मी, एक अपरो जमानो हेतो है, विन टाइम काई नाम वेता है, चुकी बाई न, धापुड़ी बाई न, हैं, बिछुड़ी बाई न, मोकली बाई न, कमेड़ी बाई न, काचरी बाई न, घमोड़ी बाई न। विन जमानो में एड़ा एड़ा नाम वेता, वे विन जमाना में बढ़िया हेता है। ए आजकल ए नया नित चालिया है भाई, जमानो बदलियो परो है के? अब तो जमानो बदल गो आज। हाँ तो जिया, घर को काम काज करनो तो आतो ही हुलो थने, है ने? ओ, हमें आजकल घर रा काम कुण करे? अरे नहीं नहीं, इयान की बात कोनी। दरअसल काई है ब्यान सा, इन तो पढ़ाई की वजह हूँ घर को काम करबा को कदे टाइम ही कोनी मिल्यो। पढ़ाई, स्कूल, कॉलेज, और अब आ ट्रेनिंग, थाने तो ठा ई है डॉक्टरी की पढ़ाई कितनी हार्ड हुए, कितनी भारी हुए जको है, तो इन कदे टाइम ही कोनी मिल्यो लाण ने घर को काम सीखबा को, ई वास्ते, नी तो आ तो पूरो कर ले। देखो सा, बात यूं है कि लड़कियां चाहे कितनी भी पढ़ाई लिखाई करो, कितनी भी नौकरी करो, कितनी भी बड़ी अफसर बन जाओ, घर को काम काज तो लड़की ने, लुगाई ने आणो ही चाहिए। हाँ, और नी तो पसे कोई बेटियों ने तो घर रो काम करनो आवणो ही चाहिए। चलो छोड़ो, खाणो बनाणो तो आतो ही हुलो। जी, वो चाय बनानी आती है मुझे। ए, चाय रो काई है? और चाय तो मूं चालती चालती परी वणाऊं, हैं? चाय रो काई ही कियो? ए, है, ओ सिंधु री मम्मी, अजे तक चाय नाश्तो नी आयो है। हाँ, हाँ। अच्छा, राती जोगा का गीत गाबो तो आतो ही हुलो, हैं? गीत? मां घर में तो भाई मैं राती जोगो दिराता ही रेवां, तो राती जोगा का गीत वीत तो आवे है। क्या? ओ क्या पछे कोई, हैं? और राती जोगा रा, ब्याव रा, न बंदोला रा, न हैं, गीत तो आवणा ही जोईजे के पछे, हैं? ओ सिंधु री मम्मी, बेटी ने गीत नी हिकाया थे, हैं? कटू सिखावो, हैं? कटू सिखावो? थाने खुद ने ही नी आवे तो हूँ कटू सिखावो? ओ थू तो मोरे कने परी आईजे, मोरे कने परी मेलजो इने। मु हेंग गीत परा सिखाऊं, राती जोगा रा न हेंग, मने हेंग आवे। मु तो नी देखो, माताजी रा न, भेरूजी रा न, है नी, परभातिया न, हेंग गीत परा गाऊं। मु तो पूरी गीतेरण हूँ के, हैं, गांव रे माई। मने गीत हेंग परा आवे, एड़ा वडिया वडिया, मु परा सिखाऊं। पर काकी सा, थाने तो ठा है, पढ़ाई करे, इन टाइम ही कण मिले है सब चीजां के वास्ते। देखो सा, टाइम मिले चाहे नहीं मिले, लेकिन बेटी ने घर का काम काज तो सिखाओ, हैं? खाणो बनाणो, सब्जी बनाणो, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा, काम काज तो सिखाओ बेटी ने। तो पसे कोई। ए सिंटिया री बू, कोई भैंसिया ने गाया ने दूध काढ़े ने पछे चाय बनाई कोई? अजे तक नी लेन आई है। पर ब्यान सा, थाको बेटो डॉक्टर, मारी बेटी डॉक्टर, और अब दोनों नौकरी करी, तो एने कटे टाइम मिली घर को काम काज करबा वास्ते? घर का काम वास्ते तो काम वाली राख लेई है। काई काम वाली राख लेई? नहीं, नहीं सा, मैं तो मारे घर के मायने काम वाली ने पग ही कोनी रखवा दूं। मने तो काम वाली को करियोड़ो काम पसंद ही कोनी आवे। मने तो बारे वाली को खाणो बनायोड़ो बिल्कुल ही पसंद कोनी आवे। मैं तो मारा किचन के मायने दूजा ने बड़बा ही कोनी दूं। मैं तो खाणो वाणो सब घर की बहू ही करी माके तो काम। हाँ। सुबह जल्दी उठो, घर को काम वाम कर लो, चाय, नाश्तो, खाणो, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा सब करो, फिर थाकी नौकरी पर चला जाओ, वापस आर वापस घर को काम वगैरह कर लो। देखो सा, मारो तो सपनो है कि मैं, मारा पति देव और मारो बेटो, मारी बेटी, सब लोग, मैं तो डाइनिंग टेबल, मतलब टेबल कुर्सी के माथे बैठा आराम हूँ और बीनणी माने गर्मा गर्म फलका जिमावे ल्यार। अब तो मारो तो सपनो है बहू का हाथ का गर्मा गर्म फलका जीमबा को। हाँ भाई, जिमावणो ही चाहिए, गर्मा गर्म फलका तो जिमावणो ही चाहिए, और पसे बीनणी लावां ही कोई वास्ते। हाँ आपां। देखो सा, आप लोगां के कने 3 महीना को टाइम है। अगर आपने ओ रिश्तो करनो हुए, अगर आपने थाकी बेटी ने मारे घर की बहू बनानी होवे, तो 3 महीना के मायने घर को काम काज सब सिखा दो थाकी बेटी ने। अगर आ 3 महीना के मायने घर को सब काम काज सीख जाई, तो आपा रिश्ता की बात आगे बढ़ा लेवां और बाकी की बातां बाद में कर लेवां। ओ सिखा देवां, सिखा देवां, थो चिंता मती करो, हेंग काम परो सिखावां। ओ सिंटू री मम्मी, मूं थोने पहली ज केवती कि बेटी ने कम पढ़ावो ने थोड़ो घर रो काम हिकावो, पण मोरी बात मानी ज कोनी थे। हमें देखो, रिश्ता नी वे यूं, घर रो काम हिकावणो पड़े बेटियों ने। हाँ काकी सा, सही केवो थे। पढ़ाई लिखाई का चक्कर के मायने घर को काम की सीखीजी कोनी। आज ही सगली पढ़ाई बंद। हाँ। अरे पर मम्मी, वर की कोनी, चुपचाप घर को काम सीखो। हाँ। हाँ, तो पसे? अरे ब्यान सा, तो अगर आपने घर का कामकाज के वास्ते ही लड़की चाहिए तो म्हारी एक सहेली है, बीकी बेटी 10वीं की पढ़ाई कर आगे की पढ़ाई छोड़ दी। बा घर का कामकाज में पूरी तरह दक्ष है, बहुत अच्छो घर को कामकाज कर लेवे। आप कहो तो मैं बीऊं बात चलाऊं आपका बेटा के वास्ते। काई? मैं म्हारा बेटा के वास्ते 10वीं पढ़्योड़ी लेर आऊं, हैं? डॉक्टरी करे म्हारो बेटो, डॉक्टरी, डॉक्टर बणी बो, और मैं बीके वास्ते 10वीं पढ़्योड़ी लेर आऊं? क्यान की बातां करो थे? आ गई भैंस पाणी रे मांय हमें। अरे डॉक्टर है म्हारो बेटो, डॉक्टर। अच्छा, थांको बेटो डॉक्टर है? जण तो थांका बेटा ने पूरो घर को कामकाज करनो आतो ही हुलो। आहा। काई? घर को काम? म्हारो बेटो पढ़ाई करी के घर को काम करी? ओ काकी सा, इलाज करवाओ थांके जीजी बाई को, दिमाग को इलाज। ओ इलाज तो हमें थोरो वे। ओ जीजी बाई, म्हारो बेटो डॉक्टरी की पढ़ाई कर रियो है, अगर ये घर का कामकाज करतो तो डॉक्टर कियां बनतो? म्हारे बेटा को सपनो है बहुत बड़ो डॉक्टर बननो, अगर वो एक घर का कामकाज में उलझी तो डॉक्टर कियां बनी? थे म्हारा डॉक्टर बेटा हूँ अयान की उम्मीद कियां कर सको कि वो घर को काम करी? बियां ई जियां थे म्हाकी बेटी हूँ सब उम्मीदां करो, थे लोग उम्मीद करो कि थांके घर के मायने अयान की बहू आणी चाहिए, जकी पूरी तो पढ़ी लिखी होणी चाहिए, पूरो घर को कामकाज करबा वाली होणी चाहिए, थाने गरमा गरम फलका जिमाबा वाली होणी चाहिए। नौकरी करबा वाली भी होणी चाहिए, सुबह पूरो उठ घर को काम कर लेणो चाहिए, फिर नौकरी जाणो चाहिए, शाम का वापस आर वापस पूरो घर को काम कर देणो चाहिए। तो बियां ई मैं भी उम्मीद करां कि म्हाने भी यान को ही जवाई मिलणो चाहिए, क्योंकि थांको बेटो डॉक्टर है तो म्हाकी बेटी भी तो डॉक्टर है। तो घणो कुछ नहीं तो थोड़ो घणो काम तो थांका बेटा ने भी आणो ही चाहिए। पर नहीं, म्हाका बेटा कनू तो मैं पाणी को लोटो ही कोन भरवावां, लेकिन बहू यान की आणी के पूरा घर को काम कर देवे। आहा। चाहिए। बेटो नौकरी करे वो तो पाणी को लोटो भी कोन भरे, लेकिन बहू चाहे नौकरी करे तो भी पूरो घर को काम आणो चाहिए, कोनी? अरे, जब थाने घर को काम ही कराणो है तो फिर नौकरी वाली बहू की जरूरत ही कठे है? फिर तो 10वीं पढ़्योड़ी हो चाहे 12वीं पढ़्योड़ी हो, काई फर्क पड़े? पर नहीं, लड़की म्हाने पढ़ी लिखी चाहिए, पूरी पढ़्योड़ी होणी चाहिए, नौकरी करबा वाली होणी चाहिए, पर घर को काम करनो चाहिए। थांके जियान का लोगां ने जबकि है ना लड़की की पढ़ाई लिखाई हूँ कोई मतलब ही कोनी वे। थे 1 घंटा हूँ अठे बैठा बैठा बातां कर रिया हो, लेकिन 1 घंटा में थे एक बार भी ओ कोन पूछ्यो कि बेटा तू किसी क्लास में पढ़ी, थारे किसी क्लास में किसा परसेंटेज आया, या थारे सब्जेक्ट काई है, थारे कियां है, वो सब कुछ भी कोन पूछ्यो थे। तन खाणो बनाणो आवे, तन चाय बनाणी आवे, तन राती जोगा का गीत आवे कोनी आवे, तन सिलाई करनो आवे कोनी आवे, घर को काम करीजे कोन करीजे, ए ही सब बातां है थांकने। तो जद घर को ही काम कराणो है तो फिर काई फर्क पड़े कि लड़की पढ़ी लिखी है या नहीं है? हाँ, सही केवे रिया हो जीजी बाई थे। इन लाणियां ने बुआं ही भावे, ने वे ही पढ़ी लिखी भावे, ने वे ही घर रो काम करण वाली भावे। मुंडो देखिया थारो। म्हाका बेटा का तो इतना बड़ा सपना है कि वो घर को काम करे तो बीका सपना टूट जाई। म्हाकी बेटी का भी सपना है सा। देखो ब्याण सा, थांको सपनो है कि थांकी बहू थाने गर्मा गर्म फलका जिमावे, और म्हाकी बेटी को सपनो है कि बा एक दिन बहुत बड़ी डॉक्टर मिले। तो माफ करो ब्याण सा, थांको सपनो पूरा करबा के वास्ते मैं म्हाका बेटी का सपना ने कोन तोड़ां। ई वास्ते ओ रिश्तो म्हाने मंजूर कोनी सा। जीजी बाई सा, बिल्कुल सही बात है सा। थांको बेटो डॉक्टर है ना, तो म्हारी बेटी भी डॉक्टर है, दोनों बराबर है सा। यान का घर के मायने मने बेटी देणी कोनी, जिते म्हारी बेटी की पढ़ाई लिखाई को तो कोई महत्व ही कोनी। आहा। इतनी बेइज्जती। और नी तो पसे कोई आरती उतारां थोरी, हैं? आरती उतारां आला रे माय बिठाई ने। ते ज्यूं थोरो बेटा पढ़े, व्यूं मारी भी तो बेटी पढ़े। थोरो बेटो डॉक्टरी करे तो मारी बेटी डॉक्टरी करे री है। हमज्या? हंगर वो रिश्तो करनो वे नी हमें थोने, तो एक बात ध्यान राखजो, 3 महीना रे माय माय थारे बेटा ने घर रो काम परो सिखाईजो, जणे ज मूं आगे बात करोला। कोनी चिंटू री मम्मी, है नी जीजी बाई? मूं हावळ कह ही दियो हूँ। जाऊं मैं। ए, ऊंधा मोतोरी, वटीने कटीने जावे, रस्तो तो अटीने है। ओ पूरो काम परो हिकाईजो। मूं कह दियो है के?